इलाका तोडे, अवकाळ कोट, सावकाळ कोट, याडी चारी कोट तार छ, धरती तू बालपणची चांदा सूर्यम समजन घेतस। ते एक ढळत जावच दुनिया, दकाळ हे जावच शेरो सीमा सकाळ करे चाडी, काळे माते माणसा पगे पग मारत जावाचा वळी वाटे सुरू करेस। येवण परा तारो जाण्या खाडू तार छ, कानी कानी पट्टी करेस। घेरो पग तार छ, घर मार कोई तार छ, शेरे सवाशेर करे चाडी, लोई माई तार छ, वेलवाडी तार छ, सारी नगरी मांडवान पुचायस। आयो गम हळमकर। जकडा जवळ 1000 पग चिते काम फते करतो तो समोर आडून आहेस। आणि केले जको प्रसाद, फोडे जको नारळ, तारे मंदिर पुचालेस, गुरुकुळची सवय रखायची। जय जय बापू सेवा भाया, सेवा भाया, सर्व उपस्थित हरिचा सेने लागून समय। सरने मावळ तो आसरो लोटपा तो करना को पसारो सुतार सुतार ओळख करन आंगे पाछे विचार कर आगळ बळ ध्यान देरायो। सारे मलक फराळो लगने झोलावा करेवा। गोरून गोर करा, गोरून देशला नाही मोरायो, मोह मलक सर्जित करेरो। हरोबर कर बेळो बनायो, रूढी रूढी सेवालाल आदो। सेवालाल महाराज की जय। याडी मर्यामा माई की जय। लाखा गोर की जय। वसंतराव। शिल्पकार आणि माटी नारायण पवार, गुरुकृपा कन्स्ट्रक्शन, येनुरवरती 15,555, येंदो स्वागत करे साहेब। गोरसेना तालुका अध्यक्ष लोहा याचं स्वागत करिये। वरनंतर आदरणीय बलराम जाधव सर, यांना मानवा सापळा विद्यापीठाबाहेरचा डी.एम. जाधव सर, सेवानिवृत्त मुख्याध्यापक, यांना मानवा करतो। डॉक्टर पंकज राठोड सर। या ठिकाणी नंतर डॉक्टर गजानन राठोड यांनी प्रतिनिधी करताना यांनी निर्वाण राठोड सर, बंजारा कल्चर जिल्हाध्यक्ष नांदेड, यांचं स्वागत करी सारू। मग दगडू पवार, गोरसेना तालुका सचिव कंधार, यांनी तिकडे मारायचं। वरनंतर ये साऊंड सिस्टीम आणि डेकोरेशन देवाळो माटी उल्हास राठोड, माटी संजय शंकर राठोड, सरपंच देवला तांडा, यांचं स्वागत करे सारू। मग राहुल जाधव यांना मार्ग करूचू। आपण संजय राठोड स्वागत करू। सर, यांनी देखील स्वागत करवायचं। वरनंतर मा अमोल राठोड, जिल्हा सहसंयोजक नांदेड, गोरशिकारी सोबती करताना खूप जणी काम करायचं। उंडरो स्वागत करे सारू। मा नंतर दुसरं परीक्षा करताना हमारे गोरशिकारी जुड़े हुए ॲडव्होकेट विजय झरपला यांचे स्वागत करे सारू आत्माराम जाधव सर, सहसचिव लोहा। प्रमुख माटी विजय वडतिया, येंदूर सत्कार करे सारू ॲडव्होकेट विजय झरपला, संघ जनता पार्टी तालुका अध्यक्ष। आपण से लाखन 1.25 लाख भाई राणन सगार कसळ भाई सगा, आपण से कसळ काई? गोरून जन्मो पोरिया तारा, मुई मटीन सर्जित करेरो, गोरून केसुला नाई मोराऊं करन बेडो वटारो सद्गुरु सेवालाल, सगदकेन समाळेवाळो याडी मर्यामा, सुकेन हारो करेवाळो, ये महाराष्ट्र राज्यरो दकाळ हटायवाळो, तरसेन पाणी परायवाळो, भूकेन बाटी खरायवाळो, आणि आपणे सारी गोर समाजेन सन्मान मळान देवाळो राजयोगी वसंतरावजी नायकडा, ई गोर वहिवाट, गोर संस्कृती, गोर धर्म, गोर शिकवाडी, तमार हमार ताणी लान पुचाय जको, भेन चले गयो को तमार हमार कुळी नायक न सामी हसामी कारभारी डायसाणे, तमे हमेन सेन जन्म देन दनिया दकाळेवाळे, तमारे हमारे सेरे याडी बापेन हरत करतो हो, जे कार्यक्रम, जे माध्यमाती ई कल्पना निकळी, जे विचारधारा निकळी आणि असो लेंगी जीवतो करेवाळो, बानो जीवतो करेवाळो आणि महाराष्ट्र कोनी भारतेर ऊपर गोरूरो गोरवट विचारधारा आई चाय, राज आई चाय आणि सेवालाल विचारेन जीवतो करेवाळो असो महान युग नायक काशीनाथ नायकेन हर्द करतो, मार भाईबंद सगासेण गणगोतो, म 2 मिनिट तमार मुंडाग बोल्यू, मार सारी वाते सामने तमेन वाटेन लग जाय की भाई गोर शिकवाडीर लोक अब काई 2 घंटा बोलच काई को कोनी। हनु तो खिचडी खातानी आपण लोक भकम डगर गे जको छ, पण म तमार सेर कळजेर गाठे कती नवळ करू छु, तम अतरा थाम गे छो। ई भी घण गौरव वात तमार हमारो। सध्या काई हमेन भूक ई पेटेर ज्यादा भूक छ, मातेर भूक आपण कळी कोनी भाईयो। भूक तो अनु तीन प्रकारेर, शरीरेर एक भूक रच, पेटेर एक भूक रच आणि मातेर एक भूक रच। सेती मोठ भूक ई मातेर रच मार भाईयो। कारण गोर केळावटे माई कच की मातेर माई मत छ, मतेर माई ताकत छ, ताकते माई राज छ, राजे माई साथ छ, सेरो मूळ मातो छ रे मार भाईयो। कारण आप्पा भिया आपणो नायक, वो आचे तराती मातो चलाय करून पेलो बक्षीस दिनो। ई मातेर लढाई, ई मातेर लढाई। वो खरो वंदरोज कौतुक जतरा करिया वतरा, ये मलके माई अशी काई वाते वेनी। एक भिया मन आयन केलागो, बापू, अरे बेसन लेरो काई मेळ लगा मेलो छु तू केलागो। एवढी देख मालम छे बेसन लेंगी। हमार बाप दादा भी हमेन कना शिकाय कोनी बेसन लेंगी लेरो। अन पेलीच बार आते देखे की बेसन लेरो काई खेळ छे केलागो, बेसन लेरो काई खेळ छे। घणो खेळ छ मार भाईयो, कारण गोरमाटी छोड मत पेनारी धाटी, रेस गोरेती छेटी रे। गोरमाटी छोड मत पेनारी धाटी, कुकुरी डबे मा बेटी च मर्यामा, लक लक लेरा लेरी रे। गोरमाटी छोड मत पेनारी भेटी, छोड मत पेनारी धाटी, गोरमाटी वळल सणेरी पाटी रे। सण म्हणजे बेपार। सण म्हणजे बेपार। बेपार करता ये दुनियारे राज मान सन्मान मळायस। अन हमारी याडी भेनेन अतरा गेणाती मंडायस तू की लोक देखन झुरी चाय। जो आज आपण मारवाडी कोरी गेणा देखन, आजी बेपारी कोरी गेणा देखन झुरा छा। पण हमारो बेपार तुटगो, लदणी तुटगी। आबाल बकम से कार्यकर्ता लदणीर भी वात किदे, बेपारीर भी वात किदे, सेवाभायार भी वात किदे। रणसूर सेवालाल वताय वो। तो ये सारी वातेरो वजाळो ये लेंगीर माध्यमेती आई चाय मार भाईबंद सगासेण गणगोतो। ये दुनिया मा जर इतिहास तमेन हमेन जर जाय हो, तो तीन प्रकारेर इतिहास रच। एक मुंडेती केई काई वात, दुसर लकी लकाई वात, तिसर शिलालेखे माय मळी जको वात, आणि चौथ लोक साहित्य माय मळ जको इतिहास। आणि लोक साहित्य ई लेंगी माय आव जको छ, ई लोक साहित्य ई ढावले माय आव जको छ, ई लोक साहित्य आपणे वांदळा माय आव जको छ, ई लोक साहित्य आपणे गीदे माय आव जको छ मार भाईयो। कारण कोनी आप ज्यादा म बोलेवाळो, का तो तमार परीक्षा ल्यू कोनी, तो एर बादे म यशवंत भियान विनंती करू छु, भियान लाख लाख धन्यवाद दू छु। घणो मोटो अनुभवेर माटी आयो जको छ, मार शब्देन मान दिनो आणि वाशिमेती आता आयो जको छ मार भाईयो, खूप आचो परीक्षक मळो जको छ आपणेन। दी चार पुस्तके भिया लखमेलो जको छ आणि गोर गावण्या छ आणि महाराष्ट्र गोर शिकवाडी गावण्या दळेर प्रमुख भी माटी छ आणि खूप आचे तराती चळवळी काम करत छ। देखो, एखादी पक्ष माय जाताळीन सारी काम करणू किंवा पक्ष लोक सोबत रेणू वो नाई वात छ, पण गोर कुळी सारू समर्पण भावनाती ई कुळी जागी चाय, ये कुळीन मान सन्मान मळी चाय, ये सारू काम करेवाळो एखादी कार्यकर्ता तमार तांडे मारो, तमार कुळी मारो, तमार घरे मारो पैदा करो, तोच आवाळे काळ माय आपणेन मान सन्मान मळेवाळो छ। अतरी वाते केतो थांबू छु। जय गोर, जय सेवालाल। तो मार भाई गोर समधी सगासेणो, मराठवाडा विभागीय लेंगी स्पर्धा जे आपण आज रकाडे माईती, ओर सारू मंचे बेटे जकोण सेच पामणा मंडळी, आप सेरज नाम लेणो, नाम तो लेणोच लागच, पण वेळ देखन ताणी, घड्याळ देखन ताणी, म सेरज एकदा अभिनंदन करू छु, आभार मानू छु। ओरे सोबत ई जे आयोजक मंडळ छ, जे आयोजन किदे छ, ये लेंगी स्पर्धारो, वंदूर म हिवडेर गाठे कंती नवण करू छु। आणि सेती महत्वेर तम लोक जे आता बेटे हेरे छो, जर तम न हेते तो मन वाटच ई लेंगी स्पर्धा अधुरी वाटेवाळ। करन ताणी कच की बा हम उच्च बेटे हेरे छा, उच्च बेटे हेरे छा, यार अर्थ हमारो वजन कमी छ, हम हलके छा। तम भारी छो करन तम हेट छो, तागडा देखे नी आपण तराजू। वो तराजू माई देखा छा आपण, तराजू हेट रच, जेम भारी रच, हेट रच। आणि तम लोक हेट बेसन देखे, यार अर्थ तम हमार पेक्षा भी हुशार छो, हान म मानू छु, जाणू छु। आणि ये जगदनियारे माई गोर धाटी जगायरो काम, तमेन हमेन वहिवाटेन लेजायरो काम, बुडती जारी जको कुळी घडायरो काम जर कोई तमेन हमेन शिकाय वेनी, हम भी तीन प्रकारे माईती एक प्रकारे मोडा छा। पेलो छ गोर, जेन गोरमाटीरी वात मालम छ। दुसरो छ कोर, जेन कोरमाटीरी वात मालम छ। अन तिसरो प्रकार मोड छ जांगडेरो, मै बी एक दन जांगड हेतो। म गोरमाटी हेतो, पण मन गोरमाटीरी वात कोनी मालम हेती ती। वंदनीय राष्ट्रसंत संत तुकडोजी महाराजेर म गीत बोलतो तो, आणि वो गीत बोलनताणी मन गोरमाटीर कुणसी वात कोनी मालम। जना काशीनाथ नायक भिया कतीतरी भळच, कतीतरी भेटच, कतीतरी मळच। आणि ओमाईती कच, अरे बा तू कोरी कोरेर तो गीत बोलरो छी नी, कोरी कोरेर टिमकी वजाजरो छी नी, पछ गोरमाटीर बी बोल नी। अरे कोरी कोरेर गाणान गोरमाटी माई कन्वर्ट करनार अन गोरमाटी माई बोल करन कच। जर काशीनाथ नायक न आयो हेतो, न जर मळो हेतो, मन न जर भेटो हेतो, तो आज मै बी जांगडच हेवा होतो। पण तमारे उंड्यांग म एक वात केन चलो जाऊ छू, एक आरोळी नामेर पुस्तक लामेलो तो आज प्रकाश भिया वेचेन लामेले त्यात। वो आरोळी नामेर पुस्तके माई तीन प्रकारेर जे तमार हमार वाद छ, गोरवाद, कोरवाद आणि तिसरे प्रकारेरो जांगडवाद। म तमेन येरसारू केरो छू की तम लेंगीवाळा तांडो तांड फरो छो, ये नानक्या नानक्या छिचार। कनाई बाटी मळच भिया, काई मळेनी, मन मालम छ, म घणी सारी लेंगी स्पर्धार स्पर्धक करन काम कर मेलो छू। मध्ये माई 2008 कंती तो 2015 लगू लेंगी स्पर्धा बंद कर नाको तो, म जाहीरच बंद कर नाको तो। कारण मन मालम छ, एक एक मार्के सारू गोरमाटी, तम हम गोरमाटी वावरेरे माई जर राडा पेरे, धान पेरे, एकांदी घऊ जर पेरे, एकांदी जर ज्यार पेरे, तो पखेरून खायदा नी रे। एक एक बिये कंती एकांदी पखेरू जर खारो तो पखेरून वटाडन गोपणेती आपण दबा नाकाचा। एकांदी शेजारी पाजारी गावडी ढोर जर वावरे मा आवगे तो ओन आपण भाटा घालन ताणी वो शेजारीन भांडे लग जावचा, तमारो हमारो शेंड शेजारी छ। ओन तम हम भांडे लग जावचा कहा, तो एके दाणान 1000 दाणा म करेन निकळो छू, अन तार गावडी ढोर मार वावरे माई आरेच कर। पण ऊज गोरमाटी जना कृषी उत्पन्न बाजार समिती माई ओर माल ले जावच, 100-100 पोता ओर कन रच, अन कृषी उत्पन्न बाजार समिती माई ओन मालेरो भाव करतो आयेनी, ध्यानेम रकाडो मार भाई वो समदी सगा छो। अतरा मोटो दुःख छ करन ताणी ये छिचारून मुंडे सामू देखन, जे बी रमच ये लोक, घणे मेहनत करच रे, काई छे, तमेन काईच कोनी वाटो, आज जे आत तमेन दिकारे छो, वो आता काई छे, रातेर 12-12 वाजे लगू ये जे मंडळ छ, रातेर 12-12 वाजे लगू काम कर, म्हणजे प्रॅक्टिस करच घर, अन मेहनत करच, गर्मीती घामा घुमे जावच, वंदून एकदा जर सोगे तो परभाती वंदून नींद जागेनी, अतरी मेहनत करच। अन आयवाळे काळे माई मुंडो देखन ताणी काम करेवाळे जे लोक छ, वंदूर येती घणे सारी मंडळ तुटगे। प्रकाश भिया, कुमार कनेर छ, मन वोरो फोन आयो तो, परभातीती देखलो, 22 मिस कॉल छ माई, दी कॉल वटा मेलो छू म मारियर। 22 मिस कॉल कसे सारू आमेले छ, ओ माईती दी तीन एक मिस कॉल म ओळख लिदो की भा मार गामेर टीम आमेली छ। भिया जरा खांडी देखेस, भिया जरा खांडी दर्शक ध्यान रखाडेस। अरे एक दन पिसा झल्ले जाईस रे। एक दन पिसा झल्ले जाईस, तू खुश हे जाईस, पण मारे जीवनेन बटो लाग जाईन। करन ताणी आयवाळे काळे माई हमार डोकरी डोकरान एक वात केन जारो छू, अब मरे टाइमेन, आबे लगू केना के, सेवालाल महाराज केला धुळेर शिरा बणायो, भाटार नंगारा वजायो, पानेर झांज वजायो, डोकरी डोकरा केना के तम हम लोक सामळगे, अन काई वात मांडेर प्रयत्न किदे, अब मरतू मरतू तरी सेवालाल महाराजेर नाम आचो करन जाव करन केन जाव। मरतू मरतू गोरमाटी केनताणी गोरमाटी करन मरो। अरे कोरी कोर देखरे ता मुसलमानेर जर देखे, बुद्धेर जर वात देखे, सिखेर जर वात देखे, ख्रिश्चनेर वात जर देखे, तो ओंदुरो देवेन कणाईच भुलेनी, अन ओंदुर वहिवाटीनुसार, धाटीनुसार काम करत रे। अन तम हम गोरमाटी 333, कतरा 33 कोटी मन मालम छेनी, से देवेन मातेप लेन फररेचा, मै बी ओमाईरेच हेतो। आज तमारे हुंड्यांग परीक्षा करन ताणी 2015 नंतर म तीन जागा परीक्षा करेन गोतो, फक्त म अतराच को वंदुन, म अतराच को वंदुन की भिया, म परीक्षा करूचू, म निरीक्षण करूचू। म परीक्षा करूचू, म निरीक्षण करूचू, म येंदून मार्किंग करूचू, वात खर्च ढेर मन मालम छ, येंदूर कतरा त्याग छ, कतरी मेहनत छ मन मालम छ। म येंदूर अन्याय हेतुनी। पण पहिलो निरीक्षक करन जर मार लिस्टेम नाम रेतो हेतो, म ओत काम करूचू, नाही तो तमार नंतर सेकंड अन थर्ड, कारण दुसरे अन तिसरे वाळेन कोई विचारीन, ध्यानेम रखाडो मार। या जे मुंडे देखन ताणी काम करे, सेती जास्त तमार हमार ये लेंगीवाळे जर अन्याय अत्याचार जर कोई किदे, तो मन स्वाभिमानेती के वाटच अन दुःख वाटच। आतेर जे नेता लोक छ नी, नेता लोक, वो फोन करच भिया, मार तांडेर लेंगी मंडळ आमेलो छ, म आमदार खासदार छू, मार टीम जर हारगी तो मन आचो कोनी वाट करन मार तांडेवाळेन तू नंबर देस करन ताणी। अरे मको काई नानकीस वात लेन ताणी फररो छी रे। अरे तू नेता छी, नेता एकदा जर निवडन आवगो तो भारते माई जत जत जाईस वो सेरोज नेता छी नी रे, तू तार काई एके तांडे पुरता छी ते। पण माते माई नानकीस वात लेन फरत गेलो। करनताणी म केरो छू, मार भाईगो समधी सगासेणो, आणि ऊच कच, ये आंगळी पर थूको, आंगळी फाम करेवाळा औलाद छेनी। कहा तो काशीनाथ नायकेर विचारेती हम चालेवाळा गोर छा। म ये ठिकाणे पर वेळ ज्यादा हेरोच आणि विशेष करनताणी वेळ भी ज्यादा हेरोच, विशेष करनताणी भारतीय आमेले जको लोक येंदून काही कन जाणू लागेनी, घणो दूर जाणू लागच। येंदूर सेर वात देखनताणी म आजेर जे निरीक्षण हो, वो निरीक्षण माईती जे वात बार निकळी, कहा तो खळो करेर नंतर पोता मोजती रहणू लागच प्या। वो तो मळणी यंत्री वाळे देणू लागच, बचो तो रोजदारी वाळे देणू लागच, से करनताणी ये से वात करणू लागच। आणि मन वाटच, ये वात करतू करतू मारे सोबत जे भी भिया हेते ते, ओ माई हमारो विजू भिया, आणि 2 नंबरे, 3 नंबरे पर भिया हमारो, नेहमी हमार संपर्केम रेवाळ, हम एक दुसरेन बोलाचा। भिया, मको ध्यानेम रकाडेस। एकांदी तार सामूर टीम छ, मार भाई टाइमे टीम छ, गामे सामूर टीम छ, करनताणी एकांदी मार्क जर जास्त दिना को तो ध्यानेम रकाडेस मको। कोनी भिया केला, काशीनाथ नायकेर विचारेती चाललेचा आणि वो विचारेती हमी जे आबाल मंडळ निवडन काढेचा, मन वाटच, हे सकच, ये जगदनियारो, ई काही शेवटेरो खेळ छेनी। ये जगदनियार माई तम हम लोक काही शेवटे रमती रमेन आमे कोनी। आणि उन्ने पुन्हा एक डाव केना कचा, गोरमाटी नाचते ते कोनी रे। आबाल कोईतरी केना को काही हेट बेचन नाचेरच काही केला। भिया, लेंगी दी प्रकारेर, बैठी लेंगी आणि खडी लेंगी। अरे एक मिनारे आंग दांडो गाडेरे बाद गोरमाटी तांडे तांडेम डपडा वाजेन लगे। आज तो तांडे माई वाजरेच, वो जुने काळे माई वावरेम जानताणी मांडवाप डपडा वाजाती रे गोरमाटी। अन मांडवाप लेंगी रमते ते, लेंगी बी अशी रमते ते, रमते ते करन केरो छू, मग कुदते ते, मग गोरमाटी लेंगी नाचते ते कोनी केरो, नाचेच नी, हमारी याडी भेन रमच। तीजे माई रमच, करनताणी म आज जे रमती रमे आतेर लोकून सेन म एक डाव अभिनंदन दुचू, एक डाव सेन वंदूर सारू टाळी वजावा। आणि ये ठिकाणे प जे पाच इनाम देम आमेलेच, पाचवे नंबरेर बक्षीस दे मेलेच माननीय डॉक्टर गजानन भाऊ राठोड, ये वरद क्लिनिक लोहा, गोर शिकवाडीर जे डॉक्टरेर दळ छ, वो दळेम काम करच आणि वंदूर सामुती 3755 कतोच सेवालाल महाराजेर गावडीर जी संख्या हेती ती, जे ढोर वनकन हेती ते ओतरी संख्या बक्षीस दिमेले 3755 आणि 3755 रो पाचवे नंबरेरो बक्षीस म सन्माननीय माननीय डॉक्टर गजानन भाऊ राठोड वंदूर बाबा आमेलेच, वंदूर म मारोजा करूचू की आपण जयराम तांडो छ, येंदूर सामू पाचवो नंबर दारो छ, बक्काप जयराम तांडो करंताणी आपण टाळी वाजा, वंदूर एकदा स्वागत करा। मन वाटत पामळ मंडळीन म सेन मारोजा करूचू की आपण सेन वगैरे जाव आणि मंडळी नाम। बक्षीस मिळो छ गोर सेना मंडळ। धन्यवाद भिया। कॅमेरामन शेरज म आभार। 3 मिनिटं थांबो फक्त। फक्त वतेच उभी उभी सांभळो। कांई जे तमार छेई शोभा आयनी, ये धरती, ये असेच प्रकारेरो पुन्हा पुन्हा सहकार्य करते रियो। करंताणी म सेन एकदा टाळी वजाय सारू मारोजा करू छू। टाळी वजान सत्कार करा। अब तमार मने माई, तमार माटी माई रक्कम केना कोनी भिया, 11,111 करंताणी। गुरु कृपा कन्स्ट्रक्शन आणि संजय भिया राठोड मारोजा करू छू की आपण ये पिसा देनताणी हा भिया। ये मंडळेर हौसला बढायेर छ। भिया, 1 मिनिट सारू सेन हुरिया करेर छ ये ठिकाणे प। आणि म मारमुठी दे मारो छ, म सेरज अभिनंदन करू छू, टाळी वजाने एकदा सेन स्वागत करा। आणि ये नंतर माईक आपण